म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। तो का हाल बा भाई लोग। तो हम आ गए बानी भोजपुरी के भोसवापुर नगरी में। तो एगो गाना आयल ह अवधेश प्रेमी जी के, तो ना सुननी है तो ना सुन लियल जाओ। नमस्कार, अभी आप देख रहे हैं घोपा घोप मीडिया। करे सुलसन घोप घोप मीडिया का होला रे, तनी आगे लगाओ। जहाँ पे देवर भौजाई में ठेहुनछिलवा घटना घट गया है। अरे तोर बहन चोदो ठेहुनछिलवा घटना कौन है रे? ये घटना कब घटा और कैसे कैसे घटा? ए अवधेश भैया, तू चाहता रह कि भौजी तोहरा के बता दी कि कैसे कैसे घटो। तोहरा मरद संगे पटे ना पटरी। अरे अच्छा एगो बात बतावा, ई तोहके कैसे पता बा कि मरद के संगे पटरी ना खाला? हमको नहीं पता। चुप रहो ना तो धक्के मैं को तुर। हाँ भौजी सही कहतारू। जान पनी बाड़ते बड़ी सता भतरी। अरे भाई तोहके कैसे पता हो कि सत भतरी हिया? रोब गरी पानी की करो रोब नहीं सहे। ना भौजी ना, ई बात तो तोहार गलत बा कि रोबवर बाड़ू तो रोब ना सहबू। एक सेकंड, साफ सुथरा बात बताओ कि तू पति के साथ रहबू कि देवर के साथ रहबू? साफा बकलोले हवा का, एमे पूछे वाला कौन बात बा कि पति के साथ रहबू कि देवर के साथ रहबू? उस पतिया के साथ नु रही। हम देवर साथ रहें। आए? अरे भौजी तू तो हमरा उम्मीद पर पानी फेर देहलू। लेकिन क्यों? काहे से कि हमरा उम्मीद ना रहला कि तू भतार के छोड़ के देवर साथे रहबू। हम देवर साथे रहे, देवर साथे रहे। अरे 76 के 76 भौजी अब रहे द, इस सब के पता हो गइल बा कि तू कितना बड़ 76 बा। वाह भौजी, ई आज तोरा पता चलल कि देवरा गोर बा, तो भातरा से बियाह काहे ला कइलू? भातरा कहीं झोकरल नइखे न? तो ए भौजी तू ट्राई कर लेल बाड़ू? देवर के लिए जामल। देवर के जामल लिया। हाँ। तार बेटी। हाँ। तू देवर के जामल ह? तो का भाई लोग रउआ लोग के वीडियो देख के का लागल ह? नीचे जाई तो कमेंट में बताई तो। आ चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलत तानी अगला वीडियो में, तब तक ले बाय बाय, टेक केयर, जय हिंद।